कुछु कहीं पूछो का गा लइका मन कर? बने चेतलग होही त भर्ती कर लेबो साले ला। वाह, त ते पूछ ना दा, अतेक बेले तातरत रहे, ते मोला डरात रहे दादा। अच्छा, वाह रे साले तोतरा, ले रे साले तोतरा, तुही ल पहली पूछत हंव। पूछ ना पूछ, अब एक पूछो दे, हम दो बता देन दे थाले तो। वाह रे साले तोतरा, पहली बता का नाम हे? नाम रामाधार साहू। आय, रामाधार तो मोरो नाम हे जी, मोरो नाम रामाधार साहू हे साले ह। त मैं ह तोरे नाम ला बताओ नहीं पोते। साले तोतरा, ते मोर नाम ला काबर बतात, ते अपन नाम ला बता। मोर नाम उधो खलनायक। हाँ, त बता रे उधो, इंग्लिश आथे? ज्यादा नहीं आय दा। ज्यादा नहीं आय त का होगे, जतना आथे उतने बता। ओ, हफ्ता में ताते दुए दिन आथे इंग्लिश ह, बाकी दिन तो देसी आथे। दो मतलब का होथे रे बाबू? दो मतलब बाबू होथे बाबू। बाबू कैसे होही बे साले तोतरा? गो मतलब जाना होथे, जाना। त हमू मन तो इतने तीथन, दाना बाबू दो, ऐथे तीथे, त दो माने बाबू नहीं होय? ते ह बई गे रे ददा, अपन मुंह ल बंद रख, अब ओला पूछन दे। ते ह बता जी बाबू, हफ्ता में के दिन होथे? हफ्ता में? हफ्ता में दू दिन होथे। कैसे हफ्ता में दुए दिन होही बे? हफ्ता में सात दिन होथे, सात दिन। तुम्हर गाँव में होत होही गुरुजी, हमर गाँव में नहीं होय, हमर गाँव में हफ्ता में दुए दिन होथे। का तुम्हर गाँव हमर गाँव बे? ते काकर बारे में गोठियाथस ते ह? हफ्ता के बारे में पूछथों त, हफ्ता में के दिन होथे तेला? त महूँ त कहात हों गा, हफ्ता में दू दिन होथे, दू दिन कहात हों। कैसे हफ्ता में दुए दिन होही बे? हफ्ता में सात दिन होथे, सात दिन। अरे नहीं होय गा, नहीं होय, दुए दिन होथे, दुए दिन। का दुए दिन होथे बे साले चोट्टा? बजार ह गा, हफ्ता में दुए दिन होथे, दू दिन। कस दो बाबू। अब का होगे बे साले तोतरा? ये इत्तू ले ती थनथान रहते दो, थाले तो दन मरे रो, ये तो नहीं दिखत हे। साले भोकवा मन पढ़े बर आय, चरे बर नहीं आय। तेम खोर पार में दिख जाही तुमन ला। ओमन मस्त कक्षा रूम में बैठ के पढ़त लिखत होही। त सुन ना गा बाबू, कोनो ल पूछबे गा भर्ती कतिहा होथे तेला? कोई दिखही तेला पूछही रे चुनचुनिया, एक आध झन आदमी आदमी ला तान दे। आहू, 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 दिन भर झाड़ू पोछा लगाहूँ। हे, आहू, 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 दिन भर झाड़ू पोछा लगाहूँ। तइथे थेपता, हमन तो रेंते रेंदत तई पंजाब तो नहीं पहुँच देना, थामले मोल थाले थरदार दिखत हे। माहौल इसने लगत रे भाई। अरे एक कन जा न गा बाबू, बारत ते भाजी कर पूछ कते मेर भर्ती होवत तेला। हत रे टूरी भोकवी कहीं के, भाजी नहीं कहाय, सरदार मन ला पाजी किथे, पाजी। का कहे छेपका? सरदार मन ला का किथे? पागी? हाँ, पागी किथे। जा तोर पागी ल छोड़ दे, अउ सरदार ला पहिन लेबे, निपोर के। एमन ता दानी बे थेपता, एमन तुहत मेंधत ताय, बाहरी दुनिया के बारे में ता दानी, तोन ला ता किथे तेला। अच्छा, ते ह बड़ा भारी जानथस न रे साले तोतरा, कोन ला का किथे ते ह? ता दो, तोला ता लगथे, दइथे तेलदू मन ला नहीं, अन्ना, अउ मराठी मन ला भाऊ। अउ छत्तीसगढ़िया मन ला बे? ओ मन ला, आऊ माऊ ताऊ। का किहिस रे साले चोट्टा ह? दाऊ किहिस ना बाबू, दाऊ नहीं कहे का हमर छत्तीसगढ़ के मन ला? आगा दाऊ बैठ ले, आगा दाऊ इसी की के, उही ला किहिस दाऊ इसी की के। अब जा ना गा बाबू, गजब बेर हो गे, अइसने मोर सरदार घलोक चल दिही, जा ना पूछ के तो ता। मैं ह नहीं जाओं, ओ साले मोला सरम वरम लगथे पूछे गाछे बर। जा रे छेपका एक कन ते पूछ। पूछे म का चीज के सरम गा? का तोर नाक कटा जाही पूछबे ता? अबे साले चोट्टा हो, तुमन समझो काबर नहीं रे? तुमन ला आदमी मन सन बोले गोठिया बर सिखाथों रे। नंदल तिथावत, फता ते तित नहीं तात दो। ये साले तोतरा ना कभू नहीं सुधरे, हमेशा साले आय बर गोठियाथे। सुन तो गा भाई जी। अरे भाई जी नहीं निपोर के, पाजी, पाजी। सुन तो गा पादी। हत रे लंदत पादी। दो, पादी नहीं दो, पादी, पादी। ते ह चुप ना बे साले तोतरा कहीं के, ते ह बोलत हे तहू एक्के ताय। ले गा तोला जैसे जमत तैसे बोल, सुनना चाहिए साले तान पूछ। सुन ना गा भाई जी। तू ते पुथी निपोर ते ह नहीं थुदरे। हाँ पाजी, का हो गे सी? भैया, ए लइका ल कते मेर होवाथे जी? देखत हस, ये निपोर के ह लइका होवाल के ह भोकवा कहीं के ह। अरे भैया, ये स्कूल हरे, अस्पताल नो हे। लइका होवाना हे त अस्पताल में जा ना सी। वहीं जाए लगी तैसे लगत हे। चलो ती घुस गा, निपोर के लइका होवाल हस। पाजी, हमन नावा नावा स्कूल में ना भर्ती ले बर आहन, कते डहर जाना हे तेल बता गा। अरे, तुमन स्कूल में भर्ती होए बर आहो सी? त वहा दे लेड़गा ह, त वहा लइका होए बर आहूं कात रिहिस सी। ओला ते छोड़ न पाजी, कते डहर जाना हे तेल बता जी। ये डहर ले तुमन सीधा जाहू सी, त तुमन ला एक ठो खंडर दिखही सी, त उंचे तुमन सब्बो कोई खुसर जाहू सी। ठीक हे रे भाई थरदार, तोर बहुत बहुत धन्यवाद थी। हमन कहाँ गेन गा बाबू? हमन मंता पहुँच दे रे थेपता, देतत नहीं है साले, तुम तरह इतना पदर पदर तुतत तेला। ये भैंसा भारी सुतत रे भाई, जनम अधिनायक जय हे। जात रे छेपका ओला पूछ, गुरुजी कहाँ हे, हमन भर्ती होय बर आन अइसे कहिके। ठीक हे बाबू, जात हों पूछत हों। अबे साले दपर्रा, उठ, उठ ते तुत बे, रात भर ता अपन दौती हाथ दो तपा थत्ता। ए साले मोतू गहरी नींद में तल दे दा बाबू, दिखा तो जूता ला साले धुंधान दे। साले तोतरा मोर जूता ल सुंघाय सुट जी हुआ। तइते नहीं उठी दा, साले तो जूता ल थून ते मरे वाला तूतू दलो जिंदा हो दथे, ए त आदमी हरे दा, वो भी जिंदा। उठ ना बे साले तपराती, वो साले बड़े दुरुदिया तो नेवता ल तरही। ए दादा, तुमन कोन हो गा? साले तपराती, लइका मन ला पानी वानी पिलाय ल छोड़ दे, में रात फतर फतर तुतत हस। अबे तुमन कोन हो साले चोट्टा हो, अउ इहाँ कइसे खुसर गेव? हमन तेतर हरन, तित्ता भी बात ते हन, तोन साले फतर फतर तुतथे अउ तोन पढ़ाथे, तेला हमन तेतिन तरे बर आहन। साले तपराती, अउ त मुंह फाते देता था, दा तुरंत दा हमन में ताय पानी तो था तर। साले हो, तुमन मोला चपरासी कहिथा, इहाँ के प्रधान पाठक हरों मैं हा। आपो मन नहीं, बड़ा अलकरहा हो महोदय, कहाँ लगे साले ला? यहाँ बड़ प्रधान पाठक। अउ आज नानचन चपरासी जइसे फसर फसर सुतत हव, त कोनो धोखा नहीं खाय रे भाई। अभी हमर ददा थचमुच साले तो थरतारी अधितारी याद अतीत, अउ इतने तो फतर फतर सुतत देख डरतीत, तो अब भी तब भी साले तोर पत्ता साफ हो जातीत। ते एकदम सही कहत हस रे बाबू, अभी साले सही मोर पत्ता साफ हो जातिस। हाँ, तो तुमन इहाँ कइसे आहो? हमन हा रेंगत रेंगत। अबे साले पगला, मैं जान रहे तुमन रेंगत आहो तेला। का काम बर आहो तेला बताओ। मैं हा ना महोदय, अपन तीनों झन लइका ल ना स्कूल में भर्ती करे बर आए रहे हों। ते लइका मन तो वहाँ एकदम नानेच नान दिखथे जी। नहीं महोदय, मन इसने दिखथे, बटवा देखा सेती, बाकी एकर मन के पढ़े लिखे के उमर हो गे। ले कान ला धरो जी। ताबर तो, तोर तान में तेन धुआ हो देता। मोर कान ला कार धरू साले चोट्टा हो, तुमन ह भर्ती होय बर आओ, तुमन अपन कान ला धरो। ते कइसे गुरुजी हस गा? वा लइका मन ला स्कूल में भर्ती करे बर उकर मन के कान ला धरे किथस, साले कहूँ परीक्षा में बइठे बर पता नहीं काला धरा देबे। चुप बे, साले चमरा हो, गुरुजी बने कहाथे, पहिली के सियान मन नहीं, लइका मन के उमर ला जाने बर डेरी हाथ ले जेवनी कान ला अउ जेवनी हाथ ले डेरी कान ला अइसने छुआय, त उकर मन के उमर ह पता चलय। अउ उकर बाद भर्ती लेवय। ये तो देख तो का, अतना पन चल जाय कि एकर ले अउ छोटे बड़े करन। अबे, तोर हाथ त आधच में नहीं पहुंचत रे, साले चिटरा कहीं के हो। नहीं होबे, ए साल तोर भर्ती वर्ती नहीं होय। जाओ, एक आध साल बाद आहू। ए, तात तन हाथ ल धरते तीरबो तहां नहीं हो देई दा। साले ठेकलू, का तोर हाथ अउ रबड़ के बने हे रे? तेम तीरबे तहां तोर काने छुआ जाही। तभो ले, कान ह नहीं छुआई त नहीं छुआही, कहूँ कान के तीर तखार में पहुंच जाई त नहीं चले, का कहत रेन? अरे जा रे बाबू, तोर लइका मन ला लेग, साले अभी एक दू साल तक इकर मन के भर्ती नहीं हो सके, एकदम नाने चन हे। ये साले मन दिखे बर नाने चन दिखथे महोदय, लेकिन भारी चटरहा हे, ये मन पट डरही। अइसे का? एक कन सोचन दे। मैं कुछु कहीं पूछों का लइका मन कर, बने चेतलग होही त भर्ती कर लेबो साले ला। वाह, त ते पूछ ना दा, अतेक बेले तातरत रे, ते मला डरात रे दादा। अच्छा, वाह रे साले तोतरा, ले रे साले तोतरा, तोही ल पहिली पूछत हंव। पूछ ना पूछ, अब एक पूछो दे, हम दो बता देंगे साले तो। वाह रे साले तोतरा, पहिली बता का नाम हे? नाम रामाधार साहू। आय, रामाधार तो मोरो नाम हे जी, मोरो नाम रामाधार साहू हे साले ह। त मैं हा तोरे नाम ला बताओ नहीं पोते। साले तोतरा, ते मोर नाम ला कार बतात, ते अपन नाम ला बता। मोर नाम उधो थलनायक। हाँ, त बता रे उधो, इंग्लिश आथे? ज्यादा नहीं आय दा। ज्यादा नहीं आत का होगे, जतना आथे उतने बता। ओ, हफ्ता में ताते दुए दिन आथे इंग्लिश हा, बाकी दिन तो देसी आथे। साले चोर, ते काकर बारे में गोठियाथस रे? इंग्लिश दारू ला पीथों दो, बाकी दिन तो बाबू देसी ला पीथे, ओए ताते दिन साले इंग्लिश ला लाथे, तैते दो। चुप बे, साले चोट्टा। गो मतलब का होथे रे बाबू? गो मतलब बाबू होथे, बाबू। बाबू कइसे होही बे साले तोतरा? गो मतलब जाना होथे, जाना। त हमू मन तो इतने तीथन, दाना बाबू दो, अइथे तीथे, त दो माने बाबू नहीं होई? तेहा बई गे रे ददा, अपन मुंह ल बंद रख, अब ओला पूछन दे। तेहा बता जी बाबू, हफ्ता में के दिन होथे? हफ्ता में? हफ्ता में दू दिन होथे। कइसे हफ्ता में दुए दिन होही बे? हफ्ता में सात दिन होथे, सात दिन। तुम्हर गाँव में होत होही गुरुजी, हमर गाँव में नहीं होय, हमर गाँव में हफ्ता में दुए दिन होथे। का तुम्हर गाँव हमर गाँव बे? ते काकर बारे में गोठियाथस तेहा? हफ्ता के बारे में पूछथों त, हफ्ता में के दिन होथे तेला? त महूँ त कहाथों गा, हफ्ता में दू दिन होथे, दू दिन कहाथों। कइसे हफ्ता म दुए दिन होही बे? हफ्ता म 7 दिन होथे, 7 दिन। अरे नइ होय गा, नइ होय, दुए दिन होथे, दुए दिन। का दुए दिन होथे बे साले चोट्टा? बजार ह गा हफ्ता म दुए दिन होथे, 2 दिन। साले चोट्टा, मैं ह तोला हफ्ता म के दिन होथे तेला पूछत हंव, त तेहा बजार ला बतात हस। त तहूं तो अइसने पूछस गा, हफ्ता म के दिन होथे कहिके, मैं ह बजार ला पूछत रही कि 2 दिन केहे हंव। का सोचत हस गा? महूं ल कुछु कहीं पूछबे? अरे काला पूछंव वो नोनी, मोर तो साले दुए झन ला पूछेंव तेम बुध नास होगे। मैं जानत हंव गा, दुए झन ला पूछे तेम तो जटा उड़ा गे तेहा। तुमन का ए गा, ओ गा, अइसे किथो रे? अतेक बड़ प्रधान पाठक हरे, गुरुजी नइ कि सको रे? त अभी हमन भर्तीच कहाँ होन गो, तेम गुरुजी किबो, अभी त हमन एकर नाम घलो ले सकथन। कइसे गा रामाधार?